आज मैं बनाहूँ पुराना दुपट्टा मन से बहुत सुंदर से पर्दा। तो सबसे पहली वॉल डेकोरेशन के पार्ट 4 में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी। तो मैं अलमारी से निकाल चुके हूँ यहाँ पे सब दुपट्टा मन ला, जितना भी पुराना है, जेमन यूज भी नहीं होत रहिस संगवारी, वो बहुत दिन से रखाए पड़े रहिस हे, वो दुपट्टा मन ला मैं यहाँ पे निकाल लिया हूँ। वो बीच में आ गे रहिस हे लइका मन ह, तो ओ मन के लिए मैं बनात हूँ मैगी। तो मैं सबसे पहले दिखात हूँ अपन ला अपन बालकनी के गार्डन ला। तो संगवारी हो, मोर बालकनी गार्डन में देख सकत हो, मस्त गुलाब के कली आहे चार पाँच ठो, और मैं एती मेथी धनिया भी लगा हूँ, ओमन भी ठीक है ग्रो हो गए हावे। और यहाँ पे मैं देख सकत हो संगवारी, ये हरे मैगी, लइका मन बर मैं बनात हूँ। तो एला खा के लइका मन ह चल दे रहिस हे संगवारी हो घर। ओकर बाद फिर मैं ह पर्दा के लिए कटिंग करना स्टार्ट करत हूँ। तो सब दुपट्टा मन ला मैं यहाँ पे निकाल चुके हूँ, देख सकत हो आप मन ह। और ये दुपट्टा मन हरे संगवारी हो, जेमन ला मैं अभी बनाने वाला हूँ पर्दा। तो चलो एकर कटिंग करथन। तो सब ला मैं 16-16 इंच ही काटत हूँ संगवारी हो, 16-16 इंच सब दुपट्टा मन ला। तो दो दो पार्ट में कर दे हूँ, काबर कि दुपट्टा के वही लंबाई रहिस हे, लंबाई चौड़ाई। तो चौड़ाई है तो संगवारी हो 16 है और लंबाई फुल रखे हूँ। तो जितना यूज होही उतना यूज करहूँ। तो ऐसे सब ला यहाँ पे मैं कट कर चुके हूँ। तो यहाँ पे अब मैं बैठ गई संगवारी हो सिलाई बर। तो एक एक सब प्लेट्स लगा लगा के सिलना है संगवारी, बहुत मेहनत के काम है, बहुत टाइम भी लग गए मोला एक एक ठो, एक एक ठो सिले में। तो सबसे पहले पिंक कलर लगाओ संगवारी हो, काबर कि ये दुपट्टा अच्छा लगे मोला, तो पहले यही रखे हूँ। ओकर बाद संगवारी हो सिला सिला थक गए रहे हूँ, तो यहाँ पे चाय पार्टी करे हूँ अकेला। और देख सकत हो संगवारी, थोड़ा सा बस बचे सिले बर, और पूरा सिला के संगवारी कुछ इस तरह से प्लेट बना के आप मन ला सिलना है, और बनाहू तो ऐसे ही सिलना है। और यहाँ पे देख सकत हो, दिखात हूँ मैं आप मन ला कि कैसे बने है। तो देख सकत हो कैसे लगत है, आप मन कमेंट कर दो संगवारी, और लाइक जरूर करो वीडियो ला। अच्छा दिखत है ना? तो यहाँ पे मैं, यहाँ पे दीवार में, दीवार में बोलत हूँ, दरवाजा पे लगा हूँ संगवारी हो पर्दा ला। और न मोर पास दिवाली के लाइट रखाए रही संगवारी, ओला लगा के देखत रहे हूँ कैसे दिखी करके, तो अच्छा दिखत है। तो एला भी अच्छा से लगा दे हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन कत्ता सुंदर लगत है, एकदम प्यारा लगत है ना, देख सकत हो। तो आप मन वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।